छत्तीसगढ़ म शहरी गरीब परिवार मन बर प्रधानमंत्री आवास योजना के तहत 15,000 मकान के दे गिस मंजूरी। उप मुख्यमंत्री अरुण साव ह प्रधानमंत्री ल दीन हावे ये बात के धन्यवाद। प्रधानमंत्री आवास योजना के अंतर्गत प्रदेश में 15,000 नए हितग्राही मन ला भी मकान जल्द ही बना के दे जाही। ये संबंध में केंद्र सरकार से सैद्धांतिक सहमति मिले के बाद प्रदेश के उप मुख्यमंत्री और नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के प्रति आभार व्यक्त करिन हे। उनकर कहना रहिसे कि 15 दिसंबर से नवा योजना में जोन 15,000 हितग्राही मन ला जोड़ना हे, ओखर बर सर्वेक्षण के काम शुरू करे जाही और पात्र हितग्राही मन के चयन करे जाही। एखर से नगरीय क्षेत्र में निवास करने वाला शहरी गरीब परिवार के 15,000 हितग्राही मन ला खुद के पक्का मकान मिले बर फायदा होही। कल एक खुशखबरी छत्तीसगढ़ के लिए आई है। प्रधानमंत्री आवास योजना शहरी 2.0 के लिए 15,000 आवासों की सैद्धांतिक सहमति भारत सरकार से मिली है और हमने 15 नवंबर से सर्वे प्रारंभ किया है और पहले चरण में अभी 15,000 आवासों की जो सैद्धांतिक सहमति भारत सरकार से मिली है, उसके लिए हितग्राहियों का, पात्र हितग्राहियों का चयन करेंगे और भारत सरकार को उसकी स्वीकृति के लिए भेजेंगे। तो ये बड़ी खुशखबरी है कि नगरीय निकाय के 15,000 जरूरतमंदों को प्रधानमंत्री आवास देने की सैद्धांतिक सहमति भारत सरकार ने दी है। मैं प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी का और आवासन एवं शहरी विकास मंत्री मनोहर लाल खट्टर जी के प्रति अपनी कृतज्ञता व्यक्त करता हूं कि जिन्होंने छत्तीसगढ़ की आवश्यकताओं को ध्यान में रखकर ये 15,000 आवासों की सैद्धांतिक सहमति प्रदान की है। अरुण साव के कहना रहिसे कि मुख्यमंत्री आज ही नई दिल्ली रवाना होइन हे, जहां की सरकार के अगला कामकाज के बारे में भी पार्टी के नेता मन से चर्चा करके अंतिम निर्णय ले जाही। नगरीय निकाय के कर्मचारी मन के हड़ताल के बारे में अरुण साव के कहना रहिसे कि जल्द ही वो कर्मचारी मन के मांग के ऊपर विचार करे जाही और ओमन के हड़ताल ला वापिस समाप्त करे बर भी निर्णय ले जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।